हेलो फ्रेंड्स, हवे आपणे जे टॉपिक जोवा जई रह्या छीए ए छे द्राव्य संख्यात्मक गुणधर्म। आम जुओ तो आ चेप्टरमां सौथी महत्वनो जो कोई टॉपिक होय तो ए एटले द्राव्य संख्यात्मक गुणधर्मो। केम के मेक्सिमम जे क्वेश्चन आववाना छे अथवा तो जेडब्ल्यू मां, नीट मां, कोई पण कॉम्पिटिटिव एक्जाम मां पण सौथी वधारे ज्यां क्वेश्चन पूछाय छे एवो कोई टॉपिक होय ने तो ए एटले द्राव्य संख्यात्मक गुणधर्म। अने એમાં જે ચાર ફિક્સ દ્રાવ્ય સંખ્યાત્મક ગુણધર્મો છે એના સૂત્રો છે એ હવે આપણે કન્ટિન્યુ તારવવાના છે। તો પહેલા આપણે વ્યાખ્યા લખી દઈએ કે દ્રાવ્ય સંખ્યાત્મક ગુણધર્મો અથવા તો કલિગેટિવ પ્રોપર્ટી એટલે શું। આમ તો આપણને નામ જોઈને આઈડિયા આવી ગયો હશે કે દ્રાવ્ય સંખ્યાત્મક ગુણધર્મ એનો મતલબ એવો થાય કે જે સંખ્યા પર આધારિત હશે। તો આપણે વ્યાખ્યામાં પણ એવું જ લખવાના છીએ કે જે ગુણધર્મો द्राव्य कणोनी, हवे द्राव्य एटले शुं ए कहेवानी जरूर नथी, आपणने खबर ज छे के जे गुणधर्मो द्राव्य कणोनी संख्या पर आधारित होय परंतु तेना स्वभाव पर नहीं, तेवा गुणधर्मो ने आपणे शुं कहीशुं द्राव्य संख्यात्मक गुणधर्मो। एनो मतलब एवो थयो के हवे द्राव्य कणोनी संख्या पर आधारित छे। हवे विचार, शुं आपणे द्राव्य कणोनी संख्या एमनेम गणी शकीशुं? केम के एमां जो विचारीए, धारो के हुं तमने एवुं कहुं के ग्लुकोझ ने आपणे पाणीमां ओगाळीए छीए तो ग्लुकोझ ने जे अणु छे एवा ग्लुकोझ ना लाखो अणुओ पाणीमां द्राव्य थया हशे तो एने आपणे कई रीते गणी शकीशुं? तो एने गणवा माटे आपणे चोक्कस पद्धति केमिस्ट्री में भणी गया छीए अने जेने आपणे कहीए छीए मोल। ए एटले के 6.022×10²³ आटला जे अणुओ छे ने एने आपणे एक मोल कही देशुं। एनो मतलब के आपणे एम पण कही शकीए के द्राव्य संख्यात्मक गुणधर्मो एटले एवा गुणधर्मो के जे द्राव्य कणोनी मोल संख्या पर आधारित छे। કેમકે એક એક સંખ્યા આપણે ગણી શકતા નથી તો આ બંને આપણે કહી શકીએ છીએ અને આ આપણે કીધું દ્રાવ્ય સંખ્યાત્મક ગુણધર્મ। હવે દ્રાવ્ય સંખ્યાત્મક ગુણધર્મ ફિક્સ છે એનો મતલબ એ સંખ્યા પર જ આધારિત હોવા જોઈએ, સ્વભાવ પર નહીં। તો એમાં પહેલો જે સંખ્યાત્મક ગુણધર્મ છે એ છે બાષ્પ દબાણમાં થતો સાપેક્ષ ઘટાડો, હવે આ હું તમને ફરીથી યાદ કરો જ્યારે આપણે રાઉટના નિયમ જોયો પછી આપણે એવું કીધું કે ઘનની પ્રવાહીમાં દ્રાવ્યતા, આ ટોપિક આપણે જોયો હતો અને ત્યારે આપણે બાષ્પ દબાણનું જો તમને યાદ હોય તો સૂત્ર તારવેલું હતું કે P1=P total x1 વાળું। તો એનો મતલબ કે જ્યારે આપણે એ P1 ની વાત કરતા હતા ત્યારે બાષ્પ દબાણ હતું, હવે આપણે વાત કરવાના છીએ બાષ્પ દબાણમાં થતા સાપેક્ષ ઘટાડો। પણ જે દ્રાવણ છે એ કયું લેવાના છીએ, ઘનની પ્રવાહીમાં એટલે કે ઘનનું પ્રવાહીમાં બનાવેલું દ્રાવણ લેવાના છે, એના માટે આપણે વાત કરવાના છીએ। તો આ સાપેક્ષ ઘટાડો આ પહેલો દ્રાવ્ય સંખ્યાત્મક ગુણધર્મ છે। તો અહીંયા ફરીથી હું પ્રશ્ન પૂછું કે બાષ્પ દબાણ એકલું, જે બાષ્પ દબાણ ખાલી આપણે કહીએ છીએ, શું ઇન્ડિવિજ્યુઅલી બાષ્પ દબાણ એ દ્રાવ્ય સંખ્યાત્મક ગુણધર્મ છે? નહીં, ઇન્ડિવિજ્યુઅલી બાષ્પ દબાણ એ દ્રાવ્ય સંખ્યાત્મક ગુણધર્મ નથી। કેમ? કેમ કે એ પ્રવાહીના સ્વભાવ પર આધાર રાખે। પાણી માટે બાષ્પ દબાણ અલગ હોય, આલ્કોહોલ માટે અલગ હોય, એનો મતલબ બાષ્પ દબાણ એ દ્રાવ્ય સંખ્યાત્મક ગુણધર્મ નથી, પરંતુ બાષ્પ દબાણમાં થતો સાપેક્ષ ઘટાડો એ દ્રાવ્ય સંખ્યાત્મક ગુણધર્મ છે। અને કઈ રીતે એ આપણે સૂત્ર દ્વારા તારવીને જોવાના છે। તો એની પહેલા આપણે બીજા દ્રાવ્ય સંખ્યાત્મક ગુણધર્મ તરફ વધીએ અને બીજા ગુણધર્મની પણ વાત કરી દઈએ। બીજો જે ગુણધર્મ છે એ આપણને રિલેટેડ કરીને આપેલો છે એ છે ઉત્કલન બિંદુ ઉન્નયન, એટલે કે ઉત્કલન બિંદુમાં થતો વધારો। હવે ફરીથી સેમ પ્રશ્ન હું અહીંયા પૂછું, ઉત્કલન બિંદુમાં વધારો એ દ્રાવ્ય સંખ્યાત્મક ગુણધર્મ છે અથવા તો ઉત્કલન બિંદુ ઉન્નયન એ દ્રાવ્ય સંખ્યાત્મક ગુણધર્મ છે, પણ શું ઉત્કલન બિંદુ એકલું, ઉત્કલન બિંદુ ઇન્ડિવિજ્યુઅલી શું દ્રાવ્ય સંખ્યાત્મક ગુણધર્મ થશે? નહીં, જેવી રીતે બાષ્પ દબાણ એકલું
द्रव्य संख्यात्मक गुणधर्म नहीं उत्कलन बिंदु एकलू पण द्रव्य संख्यात्मक गुणधर्म नहीं केम के दरेक प्रवाही नु प्रवाही ना स्वभाव पर आधारित है कि जेव प्रवाही हे एवं उत्कलन बिंदु हे तो आपणे बात करी बीजा द्रव्य संख्यात्मक गुणधर्म की त्रीजा नी बात करीए छीए अने ए छे ठार बिंदु मां थतो घटाड़ो अथवा तो एने आपणे कहीशुं अवनयन अथवा तो ठार बिंदु मां थतो घटाड़ो ठार बिंदु नु घटवुं ए पण आपणे शुं कहीए छीए डेल्टा टी एफ फ्रीजिंग पॉइंट ठार बिंदु नु अवनयन ए पण आपणे द्रव्य संख्यात्मक गुणधर्म छे परंतु हवे तमने समजाय गई एटलो ठार बिंदु फ्रीजिंग पॉइंट ए कोई द्रव्य संख्यात्मक गुणधर्म नथी अने छेल्ली मोस्ट इम्पोर्टंट राशि अने ए एटले अभिसरण दबाण अभिसरण दबाण ने आपणे चित्रमां पाई वडे दर्शाववाना छीए अभिसरण दबाण मोस्ट इम्पोर्टंट आ चेप्टर में आखो सेपरेट टॉपिक छे अने ए पण आपणे भणवाना छे तो मात्र आ चार ज एज इट इज आ चार ज द्रव्य संख्यात्मक गुणधर्म छे आपणे खास याद राखीशुं अने आना प्रत्येकना सूत्रो आपणे तारवाना छे अने याद राखवाना छे सौथी वधारे दाखला पण आपणे आना उपर ज करवाना छे तो सौथी अगत्यनो टॉपिक छे आपणे याद राखीशुं तो आपणे वात करी द्रव्य संख्यात्मक गुणधर्मो नी हवे आपणे सेपरेटली एक एक गुणधर्मना जे सूत्रो छे ए तारवीने जोवाना छे थेंक यू।